सगरी अंताक छड़ी है जी खल वालों के कुछ भी हो खातिर रहा दे वालो ना है उठवा भाऊजी एकदम पावर हाउस बड़ी काजे पूरा कनेक्शन है जोड़ देला बड़ा ना उठवा का हो ये का होता चुप बदमाश देखा झूठा मोटा के सैला से कोनो फरक का नहीं खा हमारा अभी तारा लोग फोटो पूरा गांव में चली बढ़िया से देख गोपाल हम कहता नहीं मोबाइल दे दे चिराली चिराली चली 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 सुधा तू बिल्कुल मत घबरा गोपाल ऐसा कुछ ना करी जौना से तारा बदनामी हो वो भाई है हमार ठीक बा अरे का हो गोपाल पौरा मिल बड़ा का ई कौन रहा ना केहू के घर में घुस के रहेंगे केहू के घर में घुसल जाला। अरे काकी बातें ही कुछ ऐसन बा अगर सामने से ढुकती ना तो गांव के लोग शक के सुई से छेद छेद के तरह लोग के जियल हराम कर कहा से कि तरह लोग के नाक कटे वाला बा। अरे जाना कौन धरती पर मर की रमना जन्मल बा जा हमार नाक काट दी ओकर हम दो जोड़े ना काट के डाल दे। देखा काकी हमार फूलन देवी काकी ढेर फूला मत कहे सकी तहार सुधा एक लड़का से बहुत भारी प्यार करेली। प्यार अरे भगवान अरे हम तो लूट गई नी अरे हम तो बर्बाद हो गई अरे हम तो कहीं मुंह दिखावे के लायक ना रह गई। अरे का हो सियार नियम काहे के पकड़ता हूं और गोपाल तू हमरे मेहरारू के साथ कौन कुकरम कइले छी छी काका कितना घटिया सोच बता। अरे ना अरे बेटी कुकरम कर का ए लोग दशा के ग्रहण के ठीक करे खातिर हमरा लगे गो रामबाण उपाय बा बतावा कहो ए लव मैरिज के अरेंज मैरिज में बदल देहल जाओ और का कौन मरीज बा हो। अरे काकी मरीज ना मैरिज तिलक बराछा बारात सिनुरदान कन्यादान वाला बियाह। लेकिन वो कैसे हो कल 9 बजे अपना गांव के 4 गो बुजुर्ग लेके चले हलो लेकिन वो लोग के इतनो पता ना चले के चाहिए बाकी के मामला सब हम फिट कर दे चाट मांगनी पट बियाह। एकर मतलब ई बा कि सुधा के चक्कर राम से बा। हाँ बिल्कुल बा लेकिन और बात अब राम भैया के कैसे अब हम समझाई कि जिंग तारा लोग के इज्जत दाव पा लागल बा वही हमरो घर के इज्जत के लाशा पानी कुटाता ना ते रिश्ता खातिर हम इसको राजी ना होती। अब चला तानी काल 9 बजे। अरे देखिए एगो और बात भुला गइल बानी का करी बोला जल्दी सुधा ना सुधा ना सुधा ना अरे बोलबा पेट से बाड़ी पेट से अरे ते ना काल 9 बजे ए सुधा प्रणाम खतर भैया एक बात पूछी। हाँ पूछो। जब केहू के शादी तय हो जा शादी ना कटे ओकरा खातिर का करे के पड़ेला। अरे बस बेटिया बैठा के घर द्वार देखेला फिर 4 आदमी आके आम पल्लो अक्षत कपड़ा लिया के बरछा चढ़ा देला फिर केहू इनकार ना करेला। अरे का भाई ए भैया पेट में बड़ा दर्द बा लागत पेट खराब बा। चुप हम तो नौटंकी अच्छी तरीके से जानता नहीं चुप जब दौड़ नौटंकी ना भैया ना जब तक टंकी लीक हो जाए। अरे नाक खराब कर डाला जो भागे जिसे भाग हम दौड़ता नहीं। ए चाचा ये गोपाल कब ले आई है। अरे भैयो रे भैयो दोनों भाई कसरत करे गए बाड़े लोग औते हुई हैं पहले बात का बा ई तो बताई हमरा के लोग। अरे गोपाल आई हैं तो उन्हीं से बात हुई। अरे गोपाल बेटा जी तारा से को बहुत जरूरी खास बात बोली ना बोली पंडित जी। देखा बेटा बिना औरत के घर एकदम शमशान के बराबर होला। बिल्कुल बिल्कुल और तू दोनों जने दोनों भाई जवान हो गई और राम के बियाह अगर हो जाई तो घर में दुल्हन आ जाई ये घर स्वर्ग नियन लागेला। क्या बात है ये ना हम कहता नहीं कि राम खातिर हम खुद लाई की फुआ देखा मेहमान लोग आइल बे लोग के पकौड़ी तकड़ी बनावा ए लोग के इंतजाम करा। चला जा जाई बू जा अरे भैया बड़का मेट बनल बड़ा आवे त राम के तो बता दनी तोरा के। चला जा ए तितली दिन भर चला खेबू चल जो पेंटुआ का हाथ बढ़ाओ जो खेबू चल। अरे पिजिया के काटी चल बाहर जा भैया रे भैया। अरे वो लोग राम भैया के बियाह के बारे में कुछ कहता। अरे ता शुभ काम में देरी कौन सी निकाला ए बाबूजी बड़ा अच्छा तो राम बाबू की चढ़ा के बना। चल हट
ई बताई हम सुन ले बनी आ चाहे लोग कहबो करेला कि जब दुल्हा ना रहे तगावना चाहे बिया तलोटा पे हो जाला। अरे दुल्हा नहीं खेता का साक्षात भाई हाजिर बा ब्रजमान त दिया। ए पंडित जी